दोस्तों स्वागत बा आप सभी के हमारे YouTube चैनल भोजपुरी फैक्ट बॉक्स में। आज हम आप सभी के ऐसन देश के बारे में बतावे वाला बाटी जहां के लड़कियां सुंदर होवे के साथ साथ बेहद ही आकर्षक और रंगीन मिजाज के होली। जी हाँ दोस्तों, हम बात करे वाला बाटी भूटान देश के बारे में, जे बेहद ही खूबसूरत देश बा। दोस्तों ऐसन कहल जाला कि भूटान की महिलाएं अपने शरीर और खूबसूरती पे बहुत ज्यादा ध्यान देली, जैसे वो और भी ज्यादा आकर्षित लगेली। दोस्तों यहाँ के लड़कियां आप लोगन के अपने तरफ आकर्षित करे के खातिर तरह तरह के कोशिश करेली और यहाँ के लड़कियां कोनो भी उम्र के लइकन से शादी करे के तैयार रहेली। ये देश के लड़की कोनो भी मर्द के साथे कुछ भी करे के तैयार रहेली। लेकिन आज हम आप सभी के एक ऐसन बात बताई जेके जानकर आप सभी के काफी हैरानी हुई। भूटान के लोग अक्सर आधी रात में घर की खिड़की तोड़कर अनजान लोगन के घर में घुस जाले। पता बा काहे? तो हम आप लोगन के बता दें कि ऊ सब लड़की के तलाश में घर में हल जाले। अब ये बात जानकर आप सभी के थोड़ा बहुत अचंबा तो होबे करी, लेकिन ये एकदम सच बात बा। और ऊ लोग घर में हलकर ऊ लड़की साथे संबंध बनावे खातिर राजी करेले। सरल भाषा में अगर कहल जा तो ऊ लोग समूह बनाकर नाइट हंटिंग पर निकलेले। ये सब कोनो क्राइम नहीं है, बल्कि ई भूटान के एक प्रमुख परंपरा के हिस्सा बा, जेके बोमेना के नाम से जानल जाला और ई परंपरा सालों से चलत आवत बा। तो दोस्तों भूटान के ई अजीब सी परंपरा के बारे में आप सभी के का विचार बा नीचे कमेंट करके जरूर बताइए। हम आपके बता दें कि भूटान में संस्कृति और प्रकृति के सुरक्षा खातिर पर्यटन के सीमित रखे खातिर $250 प्रतिदिन प्रति व्यक्ति के शुल्क देवे के पड़ेला और यही के साथे भूटान घूमे के खातिर आपके लाइसेंस प्राप्त टूर गाइड चाहिए। ई कुल नियम भूटान एकरे खातिर कैले बा ताकि वहाँ पे ज्यादा पर्यटक ना आवे और पर्यावरण के नुकसान ना हो। सबसे बड़ी बात ई बा कि भारत के मित्र और पड़ोसी देश होवे के कारण भारतीय लोगन पे ई सब नियम लागू नाई होला। भारतीय लोग यहाँ पे स्वतंत्र रूप से ट्रैवल कर सके। दोस्तों भूटान दुनिया के एक अकेला ऐसा देश बा जहाँ पे वर्ष 2004 से तंबाकू पूर्ण रूप से बैन कर दिया गईल बा। एकरे अलावा भूटान दुनिया के एक ऐसा देश भी बा जहाँ पे टीवी और इंटरनेट पे वर्ष 2001 में प्रतिबंध हटा दिया गईल रहा। आप लोगन के ई जानकर आश्चर्य होई कि भूटान के राजधानी थिम्पू एशिया के एक अकेला ऐसा राजधानी बा जहाँ पे एक भी ट्रैफिक लाइट ना ही बा। भूटान के गिनती दुनिया के सबसे गरीब देश में होले, लेकिन गरीब होवे के साथ साथ यहाँ पे स्वास्थ्य और शिक्षा दोनों एकदम फ्री बा। यहाँ तक यहाँ पे आवे वाले पर्यटकों के खातिर भी स्वास्थ्य सेवा फ्री बा। का आप सभी के मालूम बा कि भूटान देश के अंदर लड़कियां अपने घर के छोड़कर ना ही जाले, काहे कि यहाँ के महिलाएं ही घर के मुखिया होले और महिलाएं ही खेती और व्यवसाय दोनों के देख रेख करेली। यही के साथे यहाँ पे विवाह भइले के बाद लड़की आपन घर छोड़कर ना ही जाले, बल्कि पुरुष आपन घर छोड़कर आपन होए वाली मेहरारू के घर चल जाले और वो जिंदगी भर घर जमाई बनकर रहेले। तो दोस्तों आप सभी के भूटान के ई वीडियो कैसन लगल कमेंट करके जरूर बताइए। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक शेयर और हाँ सब्सक्राइब करल मत भूलिए। जल्द मिलत है एक नया रोमांचक जगह के साथ।